आया मंदिर को नौ दरवाजे, 10वें द्वार में 100 जोतें। जब तक 100-100 समरण न होती सजनिया, ये आत्मा की शांति। मारे जोते माई जोत जगा द, सगुणाए भरी हुई गाड़ी लंघा द। मारे जोते माई जोत जगा द, सगुणाए। ए मारे जोते माई जोत जगा द, सगुणाए। ए चारे खानी वची चारे वाणी, पोसरी याडी जीव पराणी। ये तो रोमे रोमे मा वसवाळे सगुणाए। मारे जोते माई जोत जगा। ओ, मेरी मैया, सेवालाल बापून साथ दिनी। छेनी वता ओन संकटे म तार लिदी। हवा। आज तार गोर मंदा खोळा खोळा गटला गटला मंडेच मेरी मैया। ये संकटे माईती तार जायस केताणी तोन हाक मारे हाकज। जोते माई जोत जगा द, सगुणाए। मारी बुद्धि माई जोत जगा द, सगुणाए। ए माया सागर भरो भरपूरा। माया नंदी रो घरो रे माई पूरा। तारे बिना कुण लगाए सगुणाए। मारे जोते माई जोत जगा द, सगुणाए। आओ। ये भवसागर भरोच मेरी मैया। ये भवसागर माई नौका रूपी मार नाव डग डगमग डगारी छ। हवा। हा, एक दनी नाव माया सागरे माई डूब जाए। हो। नावेन काढेवाळ तूच छी मेरी मैया। बरोबर, बरोबर। केताणी तोन हाक मारे छा। मारे बुद्धि माई जोत जगा द, सगुणाए। मारे जोते माई जोत जगा द, सगुणाए। नावे माई माल काटो काटा, चोर लुटारा बेगारे वाटा। ए एक दन लुटाले जाए सगुणाए। मारे जोते माई जोत जगा द, सगुणाए। मत मच्छर अंधारा, मोठे मोठे माई डाकू चोरा, एक दन येणार सगुणाए। मारे जोते माई जोत जगा द, सगुणाए। केताणी मैया तोन हाक मारे छा। ए चराचर में सेवाळी माता, सेवालाल बापून छेनी वत तार लिदी, तार गोर माटा पर छाया रखा, छाया द। केताणी आज ये घडीन सर, किरो मोटो काम छ, आणि येरे सामू लक्ष देणू लागत, लक्ष जत वेकी छेनी वत तांडे म दी फळी छ, भाई भाई मा फुटा फुटी छ, भाई भाई मा। एकी करो, एकीती मोटो काम छ। एकी करो, एकीती मोटो काम छ। एकी करो, मोटो काम छ। एकी रेदो रे, एकीती मोटो काम छ। एकी करो रे, एकीती मोटो काम छ। भाई भाई मा फुटा फाट छ। तांडे तांडे म दी फळी छ। हा। सण तेवारे म दी जाग सण तेवार हेरे छ। बरोबर छ, बरोबर। घुसगो छ। येती अलिप्त रो, येरे सामू सुद्धा आपण लक्ष देर गरज छ। एकी करो, एकीती मोटो काम छ। एकी करो। केनारी व्यक्ती। मोठे मोठे पहाड लाय भारी, सेतु बांधेरे एकीती मोठो काम छ। आज सुद्धा आज गोर बंजा आपणे गोरमाटी सुद्धा एकीर गरज छ। पण आपणे माई कोरी कोर फाटाफूट करतानी आपणो फायदो लुटरेच। एकी रे दो, एकीती मोठो काम छ। एकी करो। मोठो काम छ। देखो वानेर सेनार वेखी। मोठे मोठे पहाड लाय भारी। रावणा सीतान चोरे गोतो। सेतु बंधन करतानी प्रभु रामेन होटो लायर वेखी किदे। आस वेखी गामे गामे तांडे तांडे मरकाडाय तो दुसरो माही आयरो गरज छेनी। एकी करो। मोठो काम छ। अन वेखी रे दो। मोठो काम छ। एकी देखो रे किडी मुंगीरी, एक लाईनेती राऊळ जारी, घर बांधी रे। मोठो काम छ। एकी करो। मोठो काम छ। आओ। देखो किडी मुंगीरी वेखी। एक लाईनेती राऊळ जारी। हा। सर, वो किडी जर एक लाईनेती जर आई, तो एक लाईने मुंडागेती कई किडी आवत एवढी ती जावत, पण एकमेके टक्कर हे दिनी। हे नी। काई ज्ञान ज्ञान छ। एके लाईनेत जातानी स्वतःरो घर बांधेरो शिक लिदी। ना आपण स्वतःरो घर नासोडा करेल पहिला नंबरेम जारेचा। असो मत करो केतानी एकी करो। मोठो काम छ। एकी रे दो। मोठो काम छ। एकी देखो रे पशु पक्षीरी। एक जया तेरी दिराए मसती है। अन मारे देखो। मोठो काम छ। एकी रे दो। मोठो काम छ। एके झाडे पर चिमणी खोपा काढमेली, खोपा घालतान पिलपिला काढमेली। हा। अन ऊन मत हाती जो वो चालतो चालतो सोंडेती उ चिमणीरो खोपा पाडनाको, पिलपिला मारनाको सर। हा। अब उ चिमणी अतरा गया वया करी, रोरी, रोरी, रोरी। हा। वो तो कागला आवो, वो तो मिटकी आवगी। वो पूछे लाग, बाई का रोरी छी? काई कर का लागो, काडी मोडीरो मा घर बांधी ती बाई, ओरे माई म का लागो बाल बच्चा समाळ करी ती। ऊन मत हाती आतानी का लागो, सोंडेती मार घर बी पाडनाको न मार बाल बच्चा ही मार। काई रोरीच के लागो, हिम्मत रकाड। हम तारे लार छा, काई छी बाई के लागो। देख लागो मिटकीन शिकानाके। हा। अन भुंगान शिकानाके के लागो, हातीरे सोंडे माई तू घुस जो। हा। ओन के लागो मस्तके माई के लागो तळतळाट पडच। अन मिटकीन शिकानाके की तू एके कपरा जान बेजो, कागलान शिकानाके के झाडे बेजो। अब वो सोंडे माई भुंगा पेसगो, हाती जवा धासे लागो सैरा वैरा, हा। वतरा मा मिटकी जोको आरडायेन लागी ट्राव ट्राव। अबे हातीन वाटो की आता तळाव छ, ये तळायेम जाऊं केतानी सर। हवा। कोई वो कपरे जायेन अन वो हाती हेट पडेन, वतरा पर कागला उडेन अन वो गज हातीरो मस्तक डोळा फोडेन। अशी एकी वो पशु पक्षी हेगी, पण आपण मानव एमा हे नी। हे नी। हे नी जारीच। जोपर्यंत आपण एकी करानी, वो लगो आपण व्हीत हे नी व्हीत। तेन एकी करो रे, एकीती काम छ। जो तू कमायो, दुसरोज खायो रे। खाली हात आयो ज्ञानी, खाली हात जायो रे। खाली हात आयो, खाली हात जायो। ए जो तू कमायो। जय हो। जे काई आपण कमाय, ई आतच छोडन जाणू लागत छ एक दन। ई मायारो एक झुटो पसारो जे चार दनेरो ई बाजार छ। एक आचेत राती हाटडी करताणी जाणू लागत छ, अन हाट करे साठी आये छा, अन आचो आचो माल लेताणी जर जाया, तो आंग आपणो ए जीवडा रे हिते वाळो छ केताणी, जो तू कमायो दुसरो जो खायो रे, खाली हात आणो ज्ञानी, खाली हात जाणो, खाली हात। केताणी आपण कतराई जर नाटक किदे, तो भगवान आपणेन देखेवाळो छ, प्रभु दयाळो देखरो छ। ओ भगवानेर लकडी अलग छ, अलग। हरी तारी लाडी रे, आवाज नाही देती राम। हरी तारी लाडी रे, आवाज नाही देती राम। ए देवा तारी लाडी रे, नाही देती राम। ए हरी तारी लाडी रे, देवा तारी लाडी रे। ए शिशुपालेन गर्व दाटो, भगवानेन घणो भांडो। भगवान खूब जतायो, श्रीकृष्ण खूब समझायो, तरी भी या कोनी मानो। हरी तारी लाडी। देवा तारी लाडी रे। हो। चार दनेरो बाजार छ। हा। आचेत राती आपण, हा, हे बाजार करताणी चले जावा। चले जावा। शिशुपाल, हा, गर्व दाटो, श्रीकृष्णेन खूब दांडो, हा, भांडो। 10 वेळे सेगो, 20 वेळो, 50 वेळे सेगो। हा। भगवान केलाग शिशुपाल, अब तरी जाग जो, मत, मत। हा। 80 वेगे, 90 वेळा भांडो। अरे मत केलागो। 100 वेळे सेगो जना भगवानेन केणू पडो शिशुपाल, तार केलागो पाली भरागी। 100 एकच जोळीस 101 भेजाय जना म तोन माफ कोनी कराळो, माफ हज। तरी माटी मानेन चालो, भगवानेन भांडेन सुरुवात किदो। आणि 101 वेळे सेगी जना सुदर्शन चक्र छोडो, शिशुपालेर गर्दन तोडो। जो आपण जैसे जैसे करिया, वैसो वैसो भरेवाळ छा। आचे आचे कर्म करेसाठी भगवान आपणेन मेलो छ। केताण हरी तारी लाडी रे, देवा तारी लाडी रे। ए कंस राजान गर्व दाटो, भगवानेन खूब दाटो, श्री हरी खूब समझायो, तरी भी या कोनी माना। हरी तारी लाडी। वा भाई वा, वा, वा। तो अरे भाइयो, बापूर भाग्येती हम तीन महाराज एकत्र भळगे। जेर जेर बुद्धीन जसे प्रकार पटावतो आहे, वसे प्रकार हम पटायेर कोशिश किदे। हा। पण अब घरन जातोळा दुःख वाटच। वाटच, वाटच। आतोळा खूब यमाय, तीन महाराज आरे जे एकमेकेर विचार सांभळ्या, माधव मूर्ती घाटा भेटी पडेवाळी छ। हा। खूब आनंद माय, पण अब भजन करन जातोळा अतरा दुःख वाटच। का वाटच? या जेरो दाना राउनाळो, तारो मारो फूटे लागो मेरो। या जेरो दाना राउनाळो, तारो मारो फूटे लागो मेरो। या जेरो दाना राउनाळो, तारो मारो फूटे लागो मेरो। हाडे पाटा सारी रात किलबिल किलबिल करच। दन निकळो जेर जेर देशेन भारी मार जावच। जो तीन गामेर तीन महाराज सब महादेव मूर्ती गोळा हेगे बापू, कारण पपोळी फाटे लाग। हा। जेर जेरे घरन रवाना हे जाया। केताणी आजेरो दन छ उन्हाळो, तारो मारो फुटे लागो मेळो, तारो मारो। आजेरो दन रा उन्हाळो। आजेरो दन रा उन्हाळो। राम नामेरी लाए दकान। वेट नाके परमेश्वरा। आसो मेळो घणा भारे वाळो। आजेरो दन रा उन्हाळो। गामे राम नामेरी लाए ते दकान, वेट नाके पुढे कारण। केताणी प्यारे भाई, येडे वाकुडे बोले सीधे साधे मिटो करताणी तम सांभळे, तमारो उपकार हम जाणियार। जसे भाडेरी भिया रचर खोली, हवा। न करुण च ठाली, वशी गत तारी मारी छ। बापून बलाणो आयो, एखादी भाडेरी खोली मा राजा मालक जे जाणा, ई खोली आबेर आब खाली कर केन लगो, ओन करणु भाग छ। जो ई खोली आपणेन एक दन खाली करणु छ, खालू। यारे पर मेरी बोली। या ना बोली, ना बोली, या फेरा। ए, याद, याद, याडी सवार कतरियो, सवार कतरिया। वाह भाई वाह, वाह, वाह। बोले सीधे साधे। मीठे करन याडी तमा समाळे। तमारो उपकार हम मानिया है। वाह भाई वाह, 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 वाह। ताणी प्यारे भाईयो, हा। खूप आनंदेती आजेरो दन, हा। आजेरो ई दन पुन्हा पुन्हा मळेवाळो छेनी। मळेरी बापू। आन हेगी जको सेवा ये बापूर चरणी अर्पित करूचू। हा। आणि ये ठिकाणी थांबूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।